रे भाग जो संत पावणा आवे। के लाडू पेड़ा अवर मिठाइयों। मिठाई। संत हरस नहीं आवे। जलेबी। गुरु महाराज कोई मिठाई रा भूखा नहीं है। अरे, अरे। बाबू के थाली में जो कोई बोले जड़ तड़ होगरो आयो नी। अरे। गुरु महाराज कदी यूं नी के लूण रो नी के नी। अरे। तो रोटी रो कहूं के एड़ा गुरु महाराज वेणा सहीजे जो माथे नमक नी मोगे। अरे। रूखा सूखा अवर अलूणा रुस रुस भोग लगावे। लगावे। अरे भाग जो संत पावणा आवे। हमणा साधु अरे होगरो धके दीधे वे तो पाछले हेठ ना फेरे। अरे। इवे तो पहला फोन करे के ए फ्रूट बीजे लावे राखे, कटिंग करीने राखजो। अरे। आओ। हाँ, कि अल्फार उठे करो। अरे, अरे। हाँ, काजू, बादाम, किशमिश बीजा। हमें पिस्ता भी लाणो। हमें कहूँ स्वाद ही हुआ, बस साधु है। अरे, अरे। पछे के महाप्रसाद देवो ने दुर्लभ। अरे। अने संत सदाई मन भावे। भावे। कबीरदास जी लिखे, महाप्रसाद अने सत्संग ने कियो है। अरे। अने सत्संग में आज में देवी रो जागरण है, तो में देवी आवे ना ऊपर पाड़े बेन थोड़ी भजन हुण सके। अरे, अरे। पण सासा सतगुरु वे तो ऊपर पाड़े बेन भजन आनंद ले सके। ले सके। कि उन महाप्रसाद रो फल एक सतगुरु ले सके, देव नहीं ले सके। अरे। महाप्रसाद देवो ने दुर्लभ, संत सदाई मन भावे। भावे। दुष्टी जीव दुर्मत्स्य पर हारे तो बिरथा जलम गमावे। गमावे। अरे भाग जो संत पावणा आवे। आवे। अरे जिण घर कथा कीर्तन होवे, हरि रा हिल मिल मंगल गावे। गावे। अरे भाग जो संत पावणा आवे। अंत में लिखे कि जाग्या भाग गुरुबला संत सिद्ध। अरे। अने भाग उदय हो जावे। जावे। केवे कबीर संतों री महिमा तो साहिब सूं दर्शावे। दर्शावे। हासा गुरु महाराज वे तो साहिब यानी भगवान रा दर्शन पा करावे। अरे, अरे। शेख फरीद है नी भरत जी। अरे, अरे। शेख फरीद गांव एक थोड़ी जवानी हुई जो एक राम नाम री रट लागी उड़े। अरे। हवार वे उनी माँ ने पूछे के माँ। अरे। तो गांव बेटा के राम कटे रे? अरे। मारे राम मळणो, मारे राम रा दर्शन करना। अरे। तो शेख फरीद री माँ की रे, आ वाले पाटी कने पढ़ाई मारे छोकरा ने। अरे, अरे। के भाई, वे मुसलमान समाज है भाई, ऊपर सनातन वाला राम राम को मतलब। अरे। पण एवा उगे हवार एवा हागी बात है, माँ मारे भगवान देखना। राम देखना। हमें उनी माँ ने एक दिन री आई। अरे। उनी माँ की थारे भगवान देखना तो भगवान देखना, भगवान रे वेरा रे में। अरे। शेख फरीद कियो रे वेरा में रे तो मु तो उठी को जाऊं। अरे। वेरा पाड़े गयो पाछो विचार कीधो, माँ सही बात नहीं कीधी। कहूँ वेरा में पड़ूं तो मळे, ऊंधे लटकूं तो मळे, भगवान कीकर मळी, पाछो पूछे ना हूँ। अरे, अरे। पाड़ो पाछो गयो के माँ सही बात कर, माँ कीकर मळी मने भगवान, मैं पड़ूं परो वेरा में, ऊंधो लटकूं। अरे। मनी माँ की रे हसन पड़वार की तो पड़े। अरे। क्योंकि राम नाम री भक्ति रो अड़िस तप है। अरे। तो के बेटा ऊंधो लटके तो मळे, नी माँ के ऊंधो लटकार को थोड़ी दूर लटके भी आवे, बारे पावे। अरे। भाई तो ले पकड़ लो। अरे। पगोरे दीधो ओंटो। अरे। तो भरत जी ओंटो पगोरे दे पर वेरा में ऊंधो लटकियो। अरे। हमें लटकियो जरा उठे राम नहीं हो, और हाथ के बैठा है। अरे। पूरो दिन निकाल्यो। अरे, अरे। रात पूरी गई। अरे। पण दीकरो पाणी में भगवान रो मुंडो नहीं देखणो। अरे, अरे। शेख फरीद की रात हासी हुई है। हमें पाछा बारे देखने जाओ तो काम आवे नहीं। अरे। बीजोड़े दिन बेफारी टाइम। अरे। देवासी आप एवड़ लेन जाए। अरे। एवड़ लेन जातो जातो एक बार राम नाम रो रणुकारो सांभळियो, देवासी किरण पे जूना वेरा रे में कुण बोले? अरे। ऊपर जड़ा वे तो भाई काळजो नहीं वे, वेरा भाणो कांड में कुण ही पर खाए तो जना देवासी काळजा वाला वे। अरे। ही में फरे उणर वे साथी वे। अरे। रविंद्र सिंह भाटी के लोठा रे, जो देवासी भाई लोठा है। अरे, अरे। जाइन गळो काढ़ियो। अरे। वो काढ़ियो ने कि शेख फरीद ऊंधो लटके करे, राम, राम, राम। उन्हें देवासी की रे कुण है? अरे। तो के मु शेख फरीद, तो के ऊंधो क्यों लटकियो है? तो के मु तो राम जी वातो करूं। अरे, अरे। वातो का नहीं करे, उन्हें कियो, अरे मीठो बोले जो वही करी पाड़े पर आवे तो बे वतल होरी वेगी थी, एकला रात होरी घणी गई है। अरे। जणा उण देवासी कियो रे, वेरा रे में भगवान, तो के हाँ, राते मैं तो भेळी सभा कीधी है। अरे। अने मु तो वातो करूं होर आप गणाऊं। अरे, अरे। के थारी देखना है। अरे। उण देवासी की 80 वरी उम्र हुई, बूढ़ा हुआ, पर भगवान ने तो अभी को देख देखना तो मारी है। अरे। तो के जोड़े आवे नहीं रो, थारी सभा भेळी भी कराऊं। अरे। हमें देवासी वो तो भाई तो होकणो लटकियो। अटे खीपड़ा रे वो नोड़ियो काढ़ो, काढ़े पर पग रे ओंटो दिपरो ने वो देवासी लटकियो में। अरे, अरे। खीपड़ा बाहर ले ना, तो जेलियो ने तगियो टूटड़ी मोड़ी तटीड़, तटीड़ टूटे ने विष्णु भगवान रास डूलवा लागो। अरे। विष्णु भगवान कियो रे मारो भोळियो भगत देवासी ने देखा से कि मैं लटकियो पर ओपरो मरी। अरे। शेख फरीद ने तो टेम अती दर्शन देवा री, पण देवासी हारू मने आता जाणो पड़े। जरा गदा संग लेन विराट रूप भगवान आपरे उन वेरा री पाळ रे माथे जाए ऊबा। अरे। कियो रे भगतों बारे आवा रा भाई। अरे। के ऊंसो वाळे ने देवासी भगवान रो रूप देखियो ने एकदम राजी हो। अरे। शेख फरीद ने भी बारे आया। आवते देवासी भगवान ने प्रणाम कीधा। अरे। पण वो शेख फरीद अपूठो फरन ऊबो। देवासी गयो, प्रणाम करे के पगे पड़े के नहीं मानो के भगवान है। अरे, अरे। विष्णु भगवान के मैं तीन लोक मन। अरे। तो विष्णु भगवान कहणो ही मोने कि कोई कहता तो मोन ही थूं कि भाई ये भगवान है। अरे। वो सेठ मानती है नी, हाँ। तो भगवान थे और नहीं तो नहीं मोनूं।